ए ददा, ए दे देख तो रे कढ़ी, ए तलाव तो निमगा सुखा गे रे। हाँ, तलाव तीर म डबरा सींचे बर आए हन, अब टेंगना कोतरी बा, ठार म झनिया गांड़ मराबो हमन। कस भाई पकलू, तोला लगथे कि इतना बड़े डबरा म मछली होही? या, काहे नहीं होही? यही डबरा म पिछले बार ना भाई कढ़ी, हमन एखर ले अउ कम पानी रहिसे, तेमा हमन दू बोरी मछली पाए रहेन अउ पूरा कोतरी कोतरी। त कस भाई पकलू, तुमन दू बोरी कोतरी मछली ला खाए तो सके नहीं होहा, त कति करे हा बाकी ला? खाए त कल खा रहेन भाई कढ़ी, त बाकी बचे रहिसे ना, तेला 10 रुपया किलो म पूरा गांव भर म घुमर के बेच डाले हन, एक ठा कोतरी नहीं बचिस साले ला। त कस भाई पकलू, इतना बड़े डबरा ला हमन छींचे सक जाबो यार? एमा त पानी ज्यादा दिखत हे मोला। कढ़ी भाई, तैं है ना, मोर रहते चिंता झन कर, ए दे दू ठा बाल्टी लाए हंव, एक एक कुंटल बेड़बो साले ला, 1 घंटा घलो नहीं लगय। त चल न बे सारा पकलू, जल्दी सींचे ले शुरू करथन, एक तो लकलक ले घाम करत हे एती बा। तोही भर ला घाम लगत हे बे, महूं ल तो लगत हे भाई। अउ ए डबरा ला इतना म सींचबे ना बाबू, त बाप फुरतम नहीं सींचे सकबे, एला शुरू बांधे ल पड़ही। तैं रुक ए मेर, मैं ह डबरा ला बांध के आत हंव। हाँ, नरवा डबरा चिखला में मैं टेंगना मछली अउ कोतरी पकड़ूं। फिर हल्दी मिर्चा उसी में डालकर मस्त तावा में उसे फ्राई करूं। टेंगना रे, कोतरी रे, तू मेरा चिखना हुआ रे। ए दे कढ़ी भाई, ए डबरा तो बंधा गे हेवय, अब बाल्टी लेके आ, एक एक कोंटा म भिड़थन, कइसे नेटाही देखत हंव साले ला। हाँ, ए दे पकलू भाई, अभी आत हंव बाल्टी लेके। कढ़ी भाई, मैं 3 तक के गिनत हंव, त दू एक साथ भिड़बो, तभे डबरा हटाही। त जइसे बोल पकलू भाई, मोला बस मछली खाना हे। एक, दो, तीन, कोतरी टेंगना ला हमन बिनबो जी, बोरी बोरी। दू बोरी मिल जाही तहाँ जी, हमन ओला गाँव म बेचे जाबो, तहाँ ओखर चना मुर्रा खाबो जी, मजा आ जाही साले ला। कस भाई कढ़ी, इतना टाइम हो गे भाई हमन ला बैठे बैठे, ए सारा पानी हटात हे धन नहीं भाई? मोला तो नहीं लगत हे भाई पकलू, ए हटात हेवय, जस के तस तो दिखत हे मोर आँखी म। कति ले हटाही बे सारा कढ़ी, ओ दे तोर पाछू कति ले भक्कम धार फेंकत हे। कति भाई पकलू, मोला तो नहीं दिखत हे यार। अरे हव, ए तो भक्कम धार फेंकत हे भाई पकलू। गए हमन कांदा ल तो धर डारेन आज। फुट गे रे, फुट गे रे, हमर बांधे डबरा फुट गे रे। दू बोरी कोतरी के सपना देखत रहेन, ओहू किस्मत ह हमर फुट गे रे।